माही मंदिर माही पूजा। हेलो। हाँ माँ। कित है? कित के माँ, अड्डे पहुँचण आली सूं मैं तो। कितनी काल में पहुँच जाएगी? बस पहुँच जाएगी, बस 5-7 मिनट में। फेर भेज दूँ भाई ने? इब लग भेजे ना माँ। ए, इब आ जा है, वो नहाण बड़ रहा था। माँ, तन्ने आच्छी ढाल बेरा, मेरे पै अड्डे कौन खड़ा रह जा। ये 2 मिनट में किते नहीं बिजली पड़ती, इब आ जा सै, ले मैं भेजूं सूं। दीपक रे, ए दीपक। हाँ माँ। अरे नहा लिया हो तो लिकड़ आ ना बेटा। ए माँ, बाल बाहूं था। कभी बयान हो रही है, न्यू कहती 2-4 मिनट में आ लूंगी मैं अड्डे पे। तावली आ ली, 9 भी कोनी बजे इब तो माँ। हाँ, जा तावला लिया उसने, न्यू कह मेरे पै अड्डे पे घणी हाण खड़ा नहीं रहा जागा। हाँ माँ, जीजी आवे है। हाँ, जीजी आवे है। संदीप भी आओगे नी माँ? मैं बताई। ना, कोनी आंता। तू न्यू कर, जा सारे दिन गाड़ी ले जा। बताण ने के बात, सारी बात तो बता के आओगी वा? फिर भी बता तो देते एक बार। सारी बतावां तने, इब आओगी जब देख ना लिए। अर बस में आवे सै, गाड़ी में आवे, संदीप जब आवे। माँ, मैं न्यू कद कहूँ हूँ, अर मैं तो पूछूँ हूँ, इब घर में कोई रिश्तेदार आवे तो खातर पाणी भी करणी पड़े है, घर में तैयारी श्यारी भी हो है, बिना ए बताए बुलाओ तम तो। तैयारी ने के बाजे बजावेगी? ये मेरी छोरी आवे है, अर मैं तो जरूरी ना समझती ढंडोरा पीटणा, अक सारा गाम ने बेरा पट्टे। तू तेरा काम कर लिया कर ठीक सै ना, ये तो घणी एक्टिंग बाजी ना करया कर। काम ही तो करूँ हूँ। हाँ, यो काम सै, पूछा ताछी तेरा काम है यो। इब घर अरे इसने क्यां ने कहवे है, या ना माने किसे की। माँ। अपने मन की करे है या। इब घर में रहूंगी तो पूछा ताछी तो जाएगी। तू काम क्यों ना कर लेती? पूछा ताछी का बता के तू आड़े पतरे देखेगी? अरे अपना कर ले काम। न्यू कह रहा थी देवो बवा है। हाँ माँ। यार दिन ना बेरा क्या है का, जा काम कर ले अपना। कोनी आवर जमा भी। ऊपर सारी बातां में पटोले मारेगी। बता, तन्ने रोटी चाह पाणी बनाणी है, बना दिया है, पाछा बना दिए। तू इससे कह दे, पकौड़ी पकौड़ी बना दी, ठीक है ना, उसका तक। हाँ, कह आके फिर दिमाग खराब करे। ना, कह दूंगी, कई दिन में आवे तेरे छोरी। हाँ। ना, थोड़ा अच्छा भी ना लगे भाई। तू बढ़िया बढ़िया सौदा बना दी। हाँ, बना लेंगे। और तू है ना, जाकर ना एक लिया बेटा, गाम में खड़ी है। प्रदीप वाली गाड़ी ले जा। हाँ, प्रदीप वाली ले जा, वा आड़े खड़ी साथ। देख, अच्छी गर्मी मारी। हे भगवान, इसते अच्छी तो मैं आण की टाल कर देंदी। अर उन ते भी रोई थी, मैं कहा, "ले चल गाड़ी में, ले चल।" बोले, "ना, मेरी तो मीटिंग है, टेंडर आके चला जाएगा।" टेंडर के चक्कर में मेरा जीना हराम कर दिया। अर ये भी माँ ने इब लग नहीं भेजा है दीपक। फिर बिजनेस साले हन के न्यारे, अड्डे तक नहीं आया गया इनका। हे भगवान। ना आंदी तो ठीक थी, मेरा भी एज हो जाए है, घरां जाऊंगी, घरां जाऊंगी। चाल ही घरां, अड़ने कदर कोनी। शालू। लागे तो म्हारे लाई सै। आजा। क्या, किसके लिए आया गाड़ी? प्रदीप के लिए आऊँ मांग के ना। ले आया प्रदीप की। बैठ ले। तावड़ा ही आ गया और लेट आ जा यार। ले, तावड़ा तो आ लिया, 5 मिनट में आ लिया। हाँ, थारी 5 मिनट ना होवे। तै भी इन बिना छो में आई रहे हैं। छो में साची आऊँ सूं। माँ बेटा ने तमने कती भी टाइम की कदर ना सै। टाइम की कदर ना सै, अच्छी बात करे सै। ये हमने काम में कोनी तो, ये ड्यूटी पे जाना था, मतलब वो साइकिल लेके लिकड़वाना करते हैं, अपने जा चला जाऊँ और। तो मन्ने नू बता, के? गाड़ी किसकी ले आया सै? प्रदीप की ले बताई थी। फिर नू क्यों ना कहंदा, अक मांगण तांगण में टाइम खो दिया, या तो गर्मी पड़े। मन्ने तो बुलाने की टाल कर देंदे फिर। बटेऊ ने लिया भरते हैं। वो भी थारे बरगा कोन्या भला, उसकी तो मीटिंग घणे वो है, टेंडर घणे ठावे सै वो दुनिया भर के। और खाली टेंडर ठा ली। उसके टेंडर के चक्कर में म्हारी जिंदगी हो रही खराब। तै हरदम छो में आई रहे ना, तू बीमार हो जाए, कदे कोई देख लिए, इसी तरह माँ नस जाएगी पाट, फिर रोओगी। हाँ, यो चाहो तो मेरी नस पाट जा। तू धक धक बाजी ना करे भाई, चाल पकड़ना सब वो केले काले ले ये। और के बात इसमें ऐसी ऐसी कौन के? क्या किया, इसमें तेल ही पूरा पा जाए, थोड़ा है इनका प्रदीप का। हाँ, केले लिया ही के। देख जन तो इन्हें किमे खाण ने कोन मिले। अरे नु को लेगी के, नु लेंदी हो तो मोर तो ताऊ सतपाल ले लेंगे रे। रहण दे, ले रही हूँ मैं तो। ठीक सै तो। और सतपाल बड़े अच्छे केले राखे सै, कीड़े तो उनके नु लागे रे। ले भाई, चाले हो गए। अरे राखे जी, मैंने कही सै तै। अरे बावला गर्मी में खराब हो जा सै, बाहर स्टॉल पे धर के बैठ जाए ये। ठीक सै तो ठंडा लेओगी ये? चले, चले गया, हम लेवा ठंडा। ना, मैं तो घर में पी लूंगी, मैं सेक साक बना दियो। ठीक सै तो, चाल ही पूछेगा घर नहीं तो। बेरा ना कोड़ बरसी आवेगी। के मुंह पाड़न लाग रही माँ? ए, तन्ने देखूं थी। तेरा अच्छी ढाल बेरा है, अक अड्डे पे गाम में खड़ा कोन रह जा इतनी देर मेरे पे। ए बुआ, बैठ तो जा। बैठ जा। बैठ जा। बहुत ताती तावली होके आवे सै। हाँ, ताती ड्यूटी तो तमने कर दी गाम में खड़ी खड़ी। मेरे ऊपर टनटनाए जाओगी सारी हाण, आपकी कोई गलती ना देखै। इब कोई आवैगा, पूछी तो जाएगी। ओहो, रीना का फोन आ गया आज तो। हेलो। हेलो। के ज्ञान है रीना? मैं तो ठीक हूँ, तेरी सुना। बढ़िया बेबे। और घर बार बढ़िया? के बढ़िया होता घर बार में, नणद आवै मेरी, पूछण गई थी सासू तै। बेबे मेरी तो कोई समझता है कोनी, बोलण तै पहले आप आपकी गादी अर चल मेरे भाई, नू ही ना देखै अक या बहू भी है घर में। तेरी क्या सुणै थी, तेरी नणद थोड़ी न, तेरी दोराणी आ सै, वा तो पूरी एड़ी लावैगी किमे तो, वा तेरी सासू सै एड़ी लगाण में। वा लगावै, एक वा आके धरी जागी, तेरा तो जीणा हराम कर देंगी। गर्मी ऊं पड़ै सै, रोट पथवाऊंगी, किते पकौड़े तरवाऊंगी, बेरा ना के के करवाऊंगी। बेबे, वा तो ब्याह इतना ठाडा घर में दियो, उसके तो नखरे इतने हैं, सब कुछ स्टैंडर्ड का चाहिए, ये मार ले हैं। स्टैंडर्ड का चाहिए, नू तो देख ले, तेरा मायका तो स्टैंडर्ड का कोनी, तेरा सासरा ए तो सै। ए, ब्याह पाछे सब बदल जा है, ठीक सै, कोई नू ना देखै कि मेरे गाम आळा का के ब्योंत सै। अरे बांधे हुक्म झाड़न लाग जाएगी मेरे ऊपर। और तू बता, थारे घर में सब ठीक सै ना? बेबे, मैं तो मौज में हूँ। मन्ने तो नू सोची थी, ले मखा आरजू तै कई दिन हो गए बात करे, ले बात ते कर ले। सही करया। चल। बढ़िया करया, कर लिया तो। माँ, इसा तेरा ढूंढ कोनी, अक एसी लगवा रखी हो तमने, आके शांति मिल जे। ए बेबे, मैं पाछे बात करूंगी, आ ली दिखै मेरी नणद। ठीक सै बेबे, जा फिर बात कर ले। ठीक सै। आंदे लागी उलाणे देण। हे भगवान। भाई, चाले हो गए, माँ उठे पर्दी वाली गाड़ी में एसी कोन चलदी, पूरे रास्ता गांदी आई सै, उन्ने कहा, "तैं तो ये एसी गाड़ी ढंग की कोन लेके आ।" देख। मेरी गलती ना है, 1 किलोमीटर दूर थी ना गाम तै, जब फोन करा था, मुंह फूक्या था, मखा माँ मंगवा ली है मन्ने। तो बेबे, 3 किलोमीटर सै गाम का अड्डा, तन्ने बेरा देवी मंदिर में है। उठे तो भाई साहब, सफाई मत ना देवे, माँ ने बता दी थी, 5 मिनट रही ना, जब भी बोला चलेगा ही बतो। रहण दे रे, या तन्ने बेरा या जितण कोन्या दे। राम राम जीजी। तम बदल गई माँ, राम राम। ठीक सो? पाणी ले दे। कड़ा ठीक रहण दी हूँ, इतनी तो ठीक थी, पर ये भरोसा कोन्या। ले। हाय, इसी क्यों बोल रहा है सारया ने बैरण? तू तो जमा ए जुल्म करगी। माड़ी सी 2 मिनट हो भी जाया करे। या करी धरी माँ सारी तेरी है। हाँ बेटी, मैं तो सूं है। तेरी औलाद चाहे मरो चाहे जलो, किमे फर्क कोन पड़ता तेरे। बस आड़े बैठ के दादागिरी करवा लो। ए बेटी, कोई बात ना, हो जाया करे 2-4 मिनट लेट। तू भी जमा कति सिर हो जा हांती अपने भाई का। मैं सिर हो जाऊँ हूँ, अपनी तो तमने कदे देखनी है कोनी। क्या ठीक करे घरां बैठा। ले माँ, इन्हें किमे खाण पीण का खुआ दे, ना तो या नू चिंगरी रहेगी। उन्हें कह दे, ले देगी। अच्छा बेटी, छोड़ सारी बातां ना, मन्ने बता, तेरे घर परिवार में सब राजी सै? कॉफी। ले तो भाई चोखा, तावली लिया कर, चिंगर ही पहला या। एक कॉफी प्या गई, इसने और ताती करेगी। कह रखे मैं कोल्ड कॉफी पिया करूं, पर ना, यो ताता पाणी करके ले आओगी जब की जब। जीजी, एक तो उरे इस गांव में 2 दिन तै लाइट कोनी आ रही, अर फेर बिना लाइट क्यां में फ्रिज चाले थे, कड़े तै बनाऊं कोल्ड कॉफी, अर नू है ना पीहर में जिसा मिल जाए उसा खा लिया करें। अच्छा, तो इब तू बताओगी मन्ने, अक मेरे पीहर में मन्ने के खाणा अर के नहीं? ए बेटी, थोड़ी बोल घाट लिया कर और खा घणा लिया कर, ठीक? तू न्यू कहवै है ना, म्हारे तो सासरे में इतने रुपये सै अर न्यू सै, तेरा लाग्या उड़े तै दिखदा है ना, तेरे तो हाड़ हाड़ लिकड़े पड़े सै। क्या काम? एक बात, ओहो। माँ, न्यू ए आधा किला बेचा थमने भी, है ना? एक बात बताऊं तम दोनों ने, थारी ढाल खाया अर बगाया अर फैलना ना सीख्या हमने। डाइटिंग पे हूँ, फिटनेस बोल्या करे इसने। हाय, वा डाइटिंग की खाया करे? एक बार जिंदगी मिले है, वा फिटनेस के चक्कर में काट द्यां, आधे भूखे मरे जावां, के फायदा होया? 5-7 साल में गोड्डे टूट के हाथ में आ जाएंगे, न्यू ही फैली गई तो। हाँ, बेरा होते टूटेंगे गोड्डे तो हमने। अच्छा, 5 साल में हमारी कब्र खुद गी तो के करांगे हम? वो कब्र नहीं, कबरा बना तेरा तो। तू है ना इस तई बढ़िया से गुलगुले तार दे, पकोड़े तार दे। माँ, मन्ने गुलगुले ना आंदे, पकोड़े बना दूंगी। चून तै भेज देगी, मैं तार दूंगी। इसने पसंद है गुलगुले। के गुलगुले खांदी पाऊंगी माँ, फिटनेस वाली छोरी गुलगुले ना खा लिया कर कई बार। और पकोड़े तो कती ना खाया करें। सीधी सीधी बात या सै, या न्यू कहणा चाहवै सै, आई सै उसी अपणा घरां चली जा, किमे नहीं मिलदा आड़े। ए बावली, किसी बात करण ला रही सै? अगली तेरी बाट देखण ला रही थी की। ओहो, दिखा दिया किसी की बाट थी। मिठी बोल के बेइज्जती करण लाग रही, मन्ने दिखदी ना। भैया, बेइज्जती कोनी, प्यार से इसका। जीजी, बेइज्जती होई, मैं थारा फिटनेस का ध्यान रखूं। केले काट दूं थारे खातर जो थम ले आए हो। फिटनेस का ध्यान रखणी है घणी है मेरी, ठीक सै। मेरा घर परिवार पिछला सै सारा। ए शालू, देखी ने। भाई भाभी मजाक तो करे कर बेटी, तू कति जमा है ना, बेरा ना क्यां तै लड़न ना होई रह सै। लगे है गुलगुले पकोड़े गिटके मानेगी, कितना है मेरे घर में ब्याह दिया, नहीं तो गाम में आके दिखाए दे छोरी। गेटवे तै ना उतरण दिया कॉफी की घूंट भी। पी तो ले, थोड़ी बहुत तो पी ले। बस पी ली। जीजी, क्यों बिगाड़ो? मोल तोल का तो म्हारा दूध आवे है, उसमें थम नखरे दिखाओ। आए, तू प्यावे सै अक कुल्हाणे दे? देख ले ना माँ। पीवेगी तो पी लेगी, ना पीवेगी तो कर ले तू अपना काम। चाहिए, मैं केले और दूध ले रही हूँ, शेक बना के दे दे, उसमें तो हाथ कोन टूट जाएंगे। बिजली ना आ रही, दिमाग कोन्या के थारे में, क्यां का बनाऊं शेक? देख लिए बहन ने इसके। हाँ, तो बनाऊंगी तो न्यू कह देगी, वे कीटाणु घोल दिए। जा, मेरी रोटी घाल दे, मैं लेके जाऊँ। मन्ने तो दुनिया खावे भाई, तेरे लिए तो तले तले। बेबे, शालू, ना कह्या करते बेटी। मेरे घर में मैं कम बोल रही हूँ, अरे या चाहे कितनी लंबी फैल जाओ, या ये भी इतनी बोले सै, जब मैं चुप होगी तो सर पे बैठ जाएगी। कौन सी साड़ी काढूं? या ठीक रहेगी। के करण लाग रही है? किमे ना जीजी, साड़ी काढूं थी न्हाण खातर। किसी की साड़ी ले रही है? स्टॉक तो दिखा मन्ने भी। देख लो, स्टॉक तो के है, बस ये माँ ने थारे भाई ने दिवाओड़ी। या लाइट पिंक। किसने दिवाई थी या? या माँ ल्याई थी, इबके पिलसन लेण गई ना, जब ल्याई थी। अच्छा, किस रेंज की है? 2700 रुपये की है। 2700 की या? या तो सस्ती है, 1500 रुपये की है। अरे, 1500 रुपये की है, अरे ना तो करेगी। हाँ, क्या हो गया? खूब ठाठ है थारे भी। घर ने 1500, 1500 की साड़ी पहरे तू, और जब मेरे ते देण की बारी आवे तो माँ न्यू कह दे सै, या तो गरीब सै, आड़े भी इसा काम सै, आगे भी इसा काम, फेर यो कितना में सै? जीजी, न्यू के कहो, और फेर इब कपड़ा तो ढंग का ही पहरा जावेगा। इब एक बहू सूं, गली के के कहेंगे, किमे खाण नाण ने कोन्या, जो घर का ब्योंत सै वो तो सही। इब कपड़ा चाले इसा रहा है, उसमें माँ की के गलती सै? 500-700 में आवे के है? क्यों, के बात है? यो कपड़े का चलन तेरी बारी में आवे है के? मेरी बारी मर जा सै। मन्ने तो दोनों सासू बहू 2000 का पकड़ा देंगी, उसमें खा ले, पहर ले। जीजी, पहली बात तो या कि मैं अपना गाम का दिया लिया कुछ ना पहरती, जो कुछ आवे है माँ या थारा भाई लेके दे है। और फिर थम तो इतना ठाडा घर में ब्याह राख्यो, क्यां की कमी सै? 500 रुपये भी दे के भेज द्यां तो के बड़ी बात सै? हाँ, हाँ, यही तो चीज सै। तेरे लिए का लेण देण तो किमे सै कोनी, और मेरे लिए बता ना पाणी फेर दिया आंदे आंदे। जीजी, मन्ने के फेर दिया? मैं अपना मन तै कुछ ना मंगवाती। छोरी अपनी पीहर का ए पहरा करे, आई समझ में? हाँ, बस मैं इसा मुँह कर दे सै। आप तो घरां भी 1500, 2-2 हजार की साड़ियां खातर, और मेरे टाइम में गरीब हो जा सै, ये धरती मां टिक जा तरे। तो जीजी थम ले जाओ, जो इसी पसंद आवे वा ले जाओ, मैं के नाटूं? अच्छा, इतनी उतरन पहरूंगी, इतने बुरे दिन आ गए मेरे। जीजी, थम तो किसे पर ले दे ना पड़ती। इतना बड्डा दिल की होंदी ना, तो खुद पहन के बजाय मन्ने जांदी दिवावे, आज तक कदे सूखा कातरा देना याद आवे तेरे? तो जीजी, अपने नाम के 1000 रुपये दे दूं, उसमें कुछ भी ल्या सको थम। 1000 रुपया में क्या, 1000 रुपया में? इब वाए बात सै, चाहे तो रुपया बचा ले, अर चाहे लत्ता पहर ले। तू के करया करे रे? तन्ने माँ की तनख्वाह भी अपने इस पूर में लपेट दे है तू। छोरी, अर के कह मैं एक बहू सूं? छोरी भी उसका एक सै। जीजी, छोरी खातर तो उनने अपना आधा किला डिगा रखा है, और हमने बेरा सै कितना कर्जा था ब्याह का, अच्छा, तारया है। तो तन्ने तारया है, दिहाड़ी पे गई थी तू? जीजी, थारा भाई की कमाई सै वा, उसे में जा सै वा, 8000 रुपये सारे ले है वो। क्यों, मेरा हक कोनी? भाई में कोनी, माँ में कोनी? अक तू ही न्यारी चांदणी आई सै आड़े। मन्ने ना बेरा, माँ ने कह्या करो ये बात, मन्ने ना सुनाओ। माँ ने तो मैं कह दूंगी, देख लूंगी माँ ने भी। हाँ, तो मेरे बैठा रखी है कती। फायदा हुआ है, दो चार दिन खातर आओ, क्यों चा चा करया करो? चा चा तू करवावे सै, इसने कर्जा तार दिया, तन्ने बड़ी कुंडी ढोई है। कौन सी ननद सै जो भाभी की अलमारी खकोड़ती हांड्या करें? ओ, इसी अलमारी भी कोनी, इस पूर ने खकोड़ूंगी मैं, आई समझ में? अगर यो और मेरी माँ कह दी वा यो, घणी ऊपर तली ना कूदे। अगर यो पूरे दिखे सै तो फिर क्यों रोला मचा रख्या सै? नखरा जब जाणवा रे, जब पीहर तै ल्यावा रे। म्हारा चून अर म्हारी रोटी हमने में आऊं। हर उसमें थारा सुहाना ना होंदी, है ना? क्यूकर होगी सुहाने? मेरा हक पै कुंडली मार ली तने। मन्ने थारा कोई हक ना छीना, थारा हक माँ ने थारे ती दे दिया। अरे भी सारी उम्र लेवे देवेगी, थारा के दिया लिया कदे पुराना जरूरत ना मेरे और मेरी माँ के बीच में पड़न की। अपनी जगह संभाला कर घर में, इससे भलाई है। मैं तो पड़ती है। आई समझ में? बल्कि मेरे भीतर घुस बड्डा घर, बड्डा घर। ब्याही हूँ उस दिन तक जल जल की बावली हो रही सै, तू भी चली जांदी उस घर में, घणा ही बड्डा घर में जाना शौक था तो। की बात हो रही सै? अगर साड़ियां की जलन सै तो माँ ने कह दियो, दिवा देगी। मेरे सिर क्यों चढ़ रहे हो? किमे ले रख्या थारा? माँ ने तो मैं कहूंगी, बात जलन की कोनी, बात अक्सर की हो है। बस तो ले लो हक। चार दिन खातर आवे सै, उसमें भी नू देखती हांडे जागी, कित के धरया सै। सही कहती वा रीना भी, अक या मेरी ननद कोन्या, देवरानी सै। अरे दोरानी भी अपना काम तै काम राखे, पर या तो सारे हाणा नू देखे जागी, के खावे सै, के पहरे सै। चार दिन खातर आवे है, पर महसूस नू होण लाग जा, चार साल तो उरे ही पड़ी सै। मेरी जिंदगी झंड हो रही है इस घर में आके नै, रोज की रोज धरी रह सै। मन्नै तो दो रोटियां का चून भेज दिया, छोरी ताती ताती रोटी खा लेगी, के बेचारी रोज आवै सै। माँ। हाँ। के बात है? तेरे घर में तेरा कंट्रोल कोनी रह के? के हो गया? नू पूछ, के ना होंदा इस घर में, अक वा दादी बना दी तमने। लेकिन बात भी हुई होगी। बात या सै माँ, जब मेरी नू ए माटी कुटवाणी हो ना तमने, तो मन्नै नाट जाया करो फोन करके, मेरा घर बटाया सै, मैं उड़ै रह लूंगी। तो किमे बात भी होएगी, बिना बताए बेटी, मन्नै के बेरा पट्टैगा? मैं तो माँ किसके बारे में के बोल रही है? तेरे तो सिवाए एक प्रधानी है इस घर में, जो तेरे ऊपर होण के जाण लाग रही है। के हो गया, के कह दिया उसने? मैं तो राजी राजी गई थी, मैं कहा थोड़ी देर भाभी धोरै बैठांगे, दुख सुख की बतलावांगे, पर वा, उसकी तो टोंट बाजी खत्म कोनी होंदी। ये तो इतनी दुखी हो रही, उसने कह्या के सै? और मेरी बेटी तै किमे कह देगी, उसकी खैर छोड़ूं हूँ मैं? तू मन्नै बता दे, जो जो बात हुई सै उड़ै। ले इब ल्यूं रिमांड, मेरी छोरी के रोज रोज आवै सै। हांसी मजाक की बात होया करै लाख, और छोरी का न्यू मान मारेगी ना, जिंदी नहीं छोड़ूंगी। के माँ, साड़ियां की अलमारी भरी थी अर मैं तो देखण लाग रही थी, गई कमरे में, मैं कहा, भाभी, इब एक आधी मन्नै भी दिवांदी होगी। सीधी आपकी उतरण बदली, नू बोली, बुला ल्यो, ये पहर लियो तम तो, ये ले जाओ। क्यों भाई माँ, मेरा के कोनी? क्यों? पीहर कोनी कि मेरे माँ बाप कती मर लिए? उसने न्यू कही है, अक मेरी साड़ी बांध ली? हाँ। अच्छा ये। नू बोली, बुला ल्यो भी, मन्नै तो पहर ली है, मेरे तो इब नू है, दूसरी बदलनी पड़ेगी, ये तम पहर लियो। नू कह, तेरे वर्गी ना खरीद ल्यूं मैं, इतने रुपये हैं मेरे, समझ गई? और माँ बात बात पर टोंटबाजी करे, मन्नै तो इसा लगे है उसका इस घर में मन ए कोनी लागदा। जब तो बार बार नू कहेगी, थारले तो अमीर सैं, थारले तो अमीर सैं, के मतलब उन बातां का? उसने तो होना ही नहीं चाहिए कि कौन किसा के है, अपना घर संभालना चाहिए। ए, वा चाहे किम्मे सोचती हो, पर मेरी छोरी तै वा गलत किस तरियां बोली? वा घणी दातार है के? अन बातां का मन्नै बेरा कोनी, कह तो उसने समझा ले, ना मैं सामने चली जाऊंगी उल्टी। समझा नहीं लूंगी, ताड़ दूंगी। सौदा के है? मेरी छोरी तै किम्मे कही है तै? अपने बाप में बड़ी हाणती होगी किम्मे, मैं ना जानती किम्मे भी। तन्नै वा ना जानती किम्मे, ना तो इतनी बोले कोनी यार वा। तेरे मुंह पे ताड़ूं। नू बोली, बोला, मन्नै तो ढावां पहरावेंगे, मैं तो एक बहू सूं, अर पीहर का कौन पहरा करे? और छोरी छापरी कित का पहरा करे भाई माँ? अच्छा, या तो घणी बोलगी। चल, आज उसे का रिमांड लेना है। ये हाथ धो ल्यूं मैं। सबेर पहला दिमाग खराब कर दिया। इसा सोहना नहाण का मूड बन रहा था, टाल ए कर दी। आए। हाँ माँ। बात सुन, के बन रही है? मेरी छोरी ने तू पुरानी साड़ी देगी, हैं? तेरी औकात देखी है, और उसकी देख, उसकी गेल्या अपनी तुलना मत ना करे, समझ गई? अपने कायदे में रह, ना तो जड़ तै खोह दूंगी, कदे बन रही हो किम्मे। माँ, तेरी औलाद सै, तू ना जाणे थी किसी है। अर फेर मैं उन तै पुरानी साड़ी कोनी देऊँ थी, उनकै दिक्कत तो इस बात की थी, अक तू मन्नै तो महंगा कपड़ा दिवावै है, अर उन्नै चालदी नै 2000 रुपये दे है। अड़ै रोला था माँ, और तो कोई बात ए कोनी थी। और जब वे गुस्सा हो रही थी, तो मैंने बात बात में कह दी, अक ले जाओ, अगर इनमें तै कोई सी साड़ी पसंद है तो। इसमें माँ के बुरा कर दिया? तू के कहना चाहवै है? अक तेरी औलाद किसी है? हैं? तन्नै बेरा है, बड़े लाडां चावां तै पाल राखी है। तेरी की तरियां कोन्या, अक पीहर में ना जावै, सबके मां आड़ै तै उढ़ाऊं पहराऊं तन्नै, अर फेर भी तू इतनी ऐतबाजी करण लाग रही। मेरी छोरी तै किम्मे कह ना दिए, ले माणस अर माणस की बीच होता है, अर तेरा उतरा सुतरा क्यों पहरावा? देख ले माँ, इब तू सकदी भी हो तो, के सकदी, छिपकली बन गई इब तो या। जो छोरियां नै आई देख कर रोवै ना, उसका कदे भला ना होया करता, समझ गई? किम्मे ना देण जोगी है ना, ते चोंच नै बंद राख लिया कर। माँ, मैं कद दुखराऊँ हूँ, कद रोऊँ हूँ? थम तो मेरी कदे सुणो ही कोन्या पूरी बात। ओहो, या दुखरावै भी कोनी, इसका तो नू भी दर्द है। तू जांदी नै 2000 रुपये दे दे है, वो भी कहवै थी, बोला, के जरूरत है, के कमी है थारै? माँ, और माँ बेटियां का बांट दिया इसने तो। तू नू देख, ये मन्नै इब्बे कोनी बोलण दे रही, तो ये पीछे तै के कसर घालती होंगी। मैं अपनी बेटी नै चाहे 2000 दूं और चाहे लाख दूं, तन्नै इस बात का मतलब के है? तन्नै मिलै सै ना सबके मां आड़ै। तो माँ, तन्नै तो मैं न्यू नहीं कहती कि तू अपने पीहर तै ल्या। बहुत हो ली है, बहुत आराम तै खींच ली है। के चुप रह जा, मैं नू कोन्या कहंदी अक मत दे। तो तू नू बता ना, मेरी अलमारी में के खकोड़ती हांडै है, चाहे 1000 की धरी हो, चाहे 2000 की। पहले तो जाके टोंटबाजी मार दी, और जब कह दी के ले ले, तो बोले मैं उतरण क्यों पहरूं? इतनी लपना है। देख, बात सुणे, ये छोरे नै देख के उछल रही है के तू? और सगली चीज आ गई। हैं? मैं तो इस कमरे में पीछे जा भी कोनी, नू कहा अलमारी के कोल या तो उड़ै खड़ी थी, तो मैं कहा दो बात कर ली। हाँ, दो बात कर ली। मेरा कहते मेरी बात नू नू बोला है, आप पाछे रह के बोलती हो। तू तो चोर बना दी इसने। या उछलै तेरे स्यामी है, ना मेरे स्यामी बाप भी ना काढती या। अरे मैंने की चोर बना दी? अरे ये बतलाण ना गई थी, जो बतला के आई थी वो तो बातें माँ तो बता दी। क्यों माँ, ये सिखाण गई थी ये? हाँ देख लिया भाई, चार दिन आवा है। मतलब माँ बेटी बतला भी नहीं सकते क्या ही वे? मैं लेना देना है, मैं अपना आप कर दूंगा। भाई, या माँ पे देणे पर रोवै है, तन्ने देण देगी कि किमे? बेशरम हो रही जमा ए। कद रोऊं मैं? बेबे, बात सुन। बेटी मेरी है और अपने हिसाब तै दूंगी, ठीक सै? तेरे पै जो होंदा हो ना, तू वो कर लिए, जा, तेरा आगा मेरा पाछा। तन्ने शर्म कोनी आई? माँ गेली घुलण री, बोलना, तेरी नणद आई, 4 दिन खातर रुक के जागी, पाछै चली जागी या, पाछै तेरा ही कसूर है। भाई, मैं कहूँ, जो मांगे है हर बार दूँ। हाँ? वो बता दो, औकात तै बाहर कड़े तै दे दूँ। तू भी तेरा हिस्सा के मांग लिया? मांग्या के कोन्या, 150 ताने दे दिए। गाम तो कदे जांदी कोन्या, अर इतनी महंगी महंगी धोती माँ तन्ने पहराओ, मन्ने क्यों नहीं देते? इब नू बता दो, माँ उसकी सै, मन्ने भी बेरा, माँ उसकी मानेगी, मेरी कौन सुणे इस घर में? भागवान, हर बार कह हुआ तो सुन ले, हर बार, हर बार किमे बात हो जाए तो हैंडल भी कर लिया करे। तू तो गैली छोह में आओगी तो वा भी तेरे पर हो जाएगी। कत्ते ही सुनूं? स्याणी, इंसान हूँ मैं भी, इनका तो हर 2 महीना का टंटा है। स्याणी, एक आदमी गरम, एक आदमी नरम हो के काम चला लिया करे। अरे तू इनके बराबर हो जा है। अरे तन्ने नू बेरा हमेशा या थोड़ी नू किमे किमे कह देगी, के सुन लेगी। अरे तू संभाल लिया कर दी, इब का क्यों रहता है? इसी मैं रोज रोज ना होया करूँ, ठीक सै? और ये सारे ताने दे दे हैं, ये मेरा पीहर कोन्या तो इसका मतलब ये हो गया कि इनका मुंह मां होगी, वा बोल दे हैं। ले, बोल लेण दे ना, मैं तो तन्ने कहूँ 2-4 दिन तक तेरी जीभ ने चुप राख ले। आदमी ने चुप, इंसान चोट के घाव भूल जाया करे, पर बातां के ना भूल्या करे। ये नहीं आवन इतने मेहर मां खूब प्यार तै रह लिया। हाँ, हरियाण दे नुई बांगड़ बजवा दे हैं, 1 मिनट कोन बणन दे मैं। स्याणी, थारा दोनों रोला चक्कर में मैं कोई मैं फांसी खा जा, देख लिए। ठीक सै, के आराम तै रह जाया करते हैं। ठीक सै, कोन्या कहूँ आगे तै। कोन्या कहूँ, बोली भी छोह में आके मेरे पर गई सै, शर्म कोनी आवै। बेरा ना भाई के हो रहा घर ने, या छोरी नांदी है, लठ बाजे, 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 बाजे। हमेशा एक रो रो हो रहा है, रोना पड़ गया म्हारे घर में तो। देखी जा के बनेगी बागा के। बता के करूं, वा छोरी हवा सुबकण लाग रही है भीतर। जीणा हराम कर राख्या इस लुगाई ने। अरे कोई मेहमान आवे, कोई 2 दिन डटण आवे, तो कम तै कम इतनी थमास तो राख ले, के बोलणा सै, के ना बोलणा सै। न्यू थोड़ी ना है, अब जूती लेके सिर पे चढ़ जा। अरे छोरी की जात सै, अगली बुरा भी मान सके है। बेटी ने कोई किमे कहवे, कितना जी दुख पावे है। अर यो हाल तो जब सै, जब इसने किमे लेणा देणा कोनी, सारा सब के मैं करूँ सूं, यो छोरा करे सै, ना तो ये अंबर मत हेकड़ी कर दे, ये ढाल की बीरबानी। बोला, ले करणी धरणी ना आइयो, मेरा ना धरणी आइयो, या म्हारा ना धरणी है। माँ। क्या की माँ? के हो रहा है? वा छोरी सुबकण लाग रही है पड़ी पड़ी। के हुआ? कहेगी माँ, बेरा कोनी हर बार का सांग हो रहा है। बेबे आई ने, वो लठ बाज्या ना म्हारे घर ने। मैं तो आज पाछे भाई हाथ जोड़ लूंगी, ए बेबे, अपने घर आए भली सै, जिसा मेरे पप्पू का ना, मैं तो उड़े बैठी ने पहुंचा दूंगी। बेरा ना, ये काम में करार तो ये दिखण लागे। बेरा ना कि बेबे में कमी सै कि उसमें कमी सै, समझ में कोनी आंदा मेरे तो। अरे चाहे बेबे में भी कमी हो, 2 दिन आवे सै ना, तो हलीमी खींचणी चाहिए। बालक सै उसतै, नादान है, दो बात कह दी तो चुभती कोन्या। माँ, या तो बात है, वा समझा दूँ हूँ। ठीक है। वो समझा बात है, इसका मुंह सूज गया है। अरे शर्म इसने भी कोनी आंदी ने। कम तै कम म्हारे धोरे बैठा है, म्हारे धोरे म्हारे तै बात करे है, तो इतना लखण तो सीख ले। आ किसने क्यूकर बोल्या करे? Our new कह्या करे, जिसकी बेटी रूस जा ना, उसका भगवान भी रूस जाया करे। कदे न्यू बाट देखो ना, अब तड़कै म्हारे मिल सीटी मारेंगे। माँ, मन्ने तो दिखण लग गया सै, म्हारे जब छोरी आ जाए ना, म्हारा तो भगवान उसे दिन रूस जाए है। बेरा कोनी इस लुगाई में कमी सै, के सौदा हो रहा सै। बेरा ना छोरी ने देख के कसूती दुख रहा हो सै, तो करड़ा काम कर रखा सै। अरे इसने के बेरा, इब आण आली है इसका भाभी। जब भाभी आओगी ना, जब इसने ननद की कदर का बेरा पट्टेगा, जब इसका झोला बगा बगा मारया करेगी ना, जब न्यू बेरा पट्टेगा, हाँ, ननद ने सताया तै कितना दुख होया करे। सही कहा माँ, जिसने हो उसने बेरा पट्टे है, ना उसने के बेरा पट्टे। वो एक भाई सै, माँ बाप सै कोन्या, वो ही निकम्मा सै। पहली बात तो ब्याह कुण करेगा, अर जब खुदा ना खास्ता आगी, तो इसी तारा पछीनी आओगी, इसके पंजे नहीं लागण देगी। दिक्कत सै माँ, ठीक सै, कोई बात नहीं, समझा दी बेबे ने, वा रोण लाग री, मैं कहते भीतर पड़ी ना। और जबकि सुबकण लाग रही सै, मैं जाऊँ, जब ने कहा, मन्ने तो एकली छोड़ दे। कोई बात नहीं, मैं उसका तेरे करिए, ब्रेड वाले पकौड़े कोनी के, वो बना दे, उसके फेवरेट सै, राजी भी हो जाएगी इस बहाने। लगे मैं तो करूँगी। तै बना दे, बात को बना, वा भीतर पड़ी सै, न वा एक्टिंग बाजी करेगी, और तै कर देगी तो तै ठीक रहेगी। ठीक सै, मैं करूँ उसको तो। हाँ, थोड़ी चाय बना दी, वा मन्ने दे दिए। सिर में दर्द हो गया मेरा तो सुन सुन के इनकी बात। देख, कोई मतलब सै, भाभी ने तो मैं कती एक दिन भी ना सुहाऊँ इस घर में। ताई के मांग लिया था मैंने, 2-2 हजार पे जात दिखाण लाग रही, इतनी बोलना नहीं आ रही है। यो आदमी भी फोन पे फोन करी जावे सै, उड़े रहूंगी जब तो जात कोनी पूछे, आड़े आए पाछे बेरा ना के खंडा जाए इसका भी। हेलो। हेलो। हाँ, बोल। के उड़े बस गई, आणा कोनी के? कै दिन हो गए तने? मन्ने पक्का बेरा था, मैं खा तड़के की घंटी मारे है, बुलाने खातर कहण लाग रहा है। अरे बुलाण वाली तो इसी बात सै, 200 गज का प्लाट लिया है रोड पर। और वो तेरे नाम करवाणा सै। तो मेरे नाम के जरूरी सै? तम अपणे नाम करवा लो। अरे मेरे नाम में दिक्कत आ जा पाछे, न्यू तेरे नाम जल्दी रजिस्ट्री हो जाएगी, और फिर है ना टैक्स वाले दिक्कत दे हैं। मन्ने ना बेरा कौन दिक्कत दे अर ना देवे सै। मैं बस 4-5 दिन और कोनी आऊँ, मेरा जी लाग रहा उरे। आना पड़ेगा ना, पाछे इसकी रजिस्ट्री कोनी होगी, लेट हो जावांगे। जब कह थारे नाम करवा लो ना, माँ का नाम करवा दो। माँ का नाम पहले घणी हो रही है। हाँ, तो मेरे के लिखे सै, बुलाने के बहाने ही है, मैं सारी समझू सूं। जल्दी आ जा, जल्दी करके ना। आ रही हूँ मैं। मैं आप पे फोन कर दूंगी, आना होगा जब, ठीक है? ठीक सै, मैं गाड़ी लेके आ जा। कोनी आना। ठीक सै, तेरा जी करे उस तरह कर लिए। कती है ना, 2 दिन के आ जाऊँ, उनका कती न्यू हो जा है। अक बेरा ना उनका के ठा लेगी घर तै। प्लाट नाम करवाना था। दिमाग खराब कर रखा है सारयां ने मिलके। एक्शन। हार इतने बनवा के धर दिए, पहरण का टाइम में कोनी, ना कोई सा ठा हाली करता। हार इसका देखियो, कुंदा और तोड़ ल्याई वा हाजी ताली बहू। पहले कही थी संभाल के राखी बेबे, अर जाके न्यारा धर दिया। सारी टूम मेरी तो न्यू ही खराब होंदी हांडै है। आरजू। हाँ जीजी। ये टूम किसकी ले रही है? ये मेरी टूम सै। के बात है? सारी इन्होंने गेर राखी थी, मखा संभाल के टेक दूँ, इसका तो देखियो कुंदा और झड़का ल्याई। मंगवावड़ी सै न्यू, अक बनवावड़ी है? सोना की टूम सै सारी। आराम तै जीजी, सोना नरम हो है। मन्ने भी ज्ञान सै, पहली बार सोने की टूम हाथ में ना ली। देखियो, यो मंगलसूत्र, यो टूट रहा है मेरा। इबके थारे भाई ने कहूंगी, तनख्वाह दे यार, इसकी ये लड़ी जुड़वा के ले आवे। इतनी टूम बनवाई किसने? थारे पीहर आले ने? ना। तो? थारे भाई ने और माँ ने। माँ ने? ये सारी टूम माँ ने बनवाई तेरे ती? और कौन बनवावता? म्हारे पीहर आले का कड़े ब्योंत सै इतना। थारे पीहर आले का कड़े ब्योंत सै। मेरे पीहर का घणा बड्डा ब्योंत हो रहा है। इतनी इतनी टूम बनवा बनवा देण लाग रहे हैं। हाँ जीजी, इन्हें नू क्यों फेंको सो? सोना का सै, एक आधा नग झड़ गया ना, तो लेने के देने पड़ जाएंगे। पहली बार सोना देख्या सै के, जितनी हड़का री सै, अक हाथ भी ना लगाण दे रही। मैं कद नाटी हूँ हाथ लगाण ने, पर चीज तो प्यार तै संभाल के राखी जाया करे। अर ना, वो तो मन्ने ताने दिया करे, बड्डा घर में ब्याह राखी सै, इब यो के सै? जीजी, ये तो माँ की बनवायोड़ी है, मैं के कहूँ हूँ? के हो गया ये? माँ। माँ, होवे के था? तम इन्नू बताओ, या दो बात तम भी करण लागे के मेरे में? या तो कदे तै करी, इस घर में बड़ी उस दिन तै करे थी। क्या की दो बात है? हाय माँ, इसकी इतनी तो एक टूम बनवा दी, तेरे मन में कती न्यू कोनी आया, कम तै कम एक टूम तो मेरी छोरी की बनवा दूं मैं। अरे बेटी, ये टूम न्यू थोड़ी ना बनवाई है, म्हारा के ब्योंत सै, 8000 रुपया की नौकरी पर सै, पेट काट काट के ना, और जब टूम बनवाई सै, न्यू कह्या करे, टूम आधी रात का गहना हो सै। हमने ये पहरण ती कोन्या बनवाई, के बेरा के मजबूरी पड़ जा, कद ये उल्टी देणी पड़ जा, इतना बहू पहर भी लेगी और भीड़ पड़ी में काम आ भी जाएंगी। हाँ, हाँ, भुलाण की कोशिश ना करे माँ, मैं सारी समझू सूं। अर जब थारे भीड़ पड़ी पड़ेगी, तो के मैं साधो ना गी? अर के कहवे सै, अक भला ये पहरण खातर, इस खातर ना बनवाई। मन्ने भुलाणा बंद कर दे माँ, आई समझ में? करोड़ है, पाणी मत ना फेरा कर तू सारी बातां पे। जीजी, थम नू क्यां तै कहो हो? नू तो थम साड़ियां ने देख के कहो थी, अर नू ही टूम। अर माँ साची कह सै, कई बार इसी आट लाग जाया करे, गद्दनी टूम धर के रुपये लियावां सां, अर रुपया पाछे अपनी उल्टी लियावां हां। यो तो आधी रात का गहना हो है, कदे भी काम आ जाए। अर मैं तो यो बहुत बढ़िया माँ, बहुत बढ़िया। बस दिख ले तेरे सारे मंगलसूत्र। मैं तो उड़ै ने खुद के रुपया तै चीज ले ले दिखाऊं कि मेरी माँ ने यो दिया और भाभी ने यो दिया। मैं कहा मेरी नाक ना कट जा। और उरे, उरे सोनम पीली हो सै सासू बहू। शालू, माड़ा सहज बोल, समझ गई? हक की बात कह्या करे, नाजायज बात मैं तेरी भी कोनी ओटूं। तू भी हक की बात करे सै के माँ इबे? यो तो मन्ने दिखा ही रहा, हक देखियो दिखा। हाँ, फिर बेटी अपनी मेहनत की कमाई तै बनवा रखी है, किसे की हराम की कमाई तै कोनी मैं किमे कोन लागू थी, एक आधी मेरी भी बनवा देंदी। तो के मर, के वाणा था तेरी टूम बनवाने का? इसका बनवाया के वाणा था? ये तो बहू सै। बहू सै तो? म्हारी टूम म्हारे घरां सै, तेरी दी ओड़ नै मैं उल्टी मंगा लूंगी। अगर म्हारे में भीड़ पड़गी, तू टूम दे जा, हम बेचांगे। वो टूम में बिकेंगी, भीड़ पड़ी टूम में तै कटेगी। अर बात सुन, के कहे तू? अगर मैं ना साधु है, हम डूब के मर जावांगे, जब छोरी धोरै हम लेवांगे तो, समझ गई? हमारे धोरै देण ना नहीं है ना, तो हम लेवां भी कोन्या तेरे धोरै। बात मेरे दाऊ समझ में आ गई, तमी है ना, मेरा हिस्सा दे दो, सीधी सी बात या सै। क्या का हिस्सा दे दिया तेरा? अच्छा, नू तो मैं छोरी सूं। अरे जब छोरी का हिस्सा खाण लाग रहे, जब छोरी ना दिखती तमने। तो क्या का हिस्सा मांगा बेटी? के बांट दिया? जमीन दे दी, घर दे दिया, के दे दिया? अधवाड़ बांट के तेरा ब्याह कर दिया, ऐसा सोना। वो ब्याह माँ बाप सब करे, कमाए हो, अधवाड़ बेचनी ना पड़ा रे। अधवाड़ बेच के ना, और तू इस ढाल इसे घर में ब्याही है। कोनी के अधवाड़ बेची कि ना बेची। बस तू न्यू सोच ले, तेरे नाम की मना की दे दिया तेरे ताई। अच्छा दे दिया, न्यू करे। वो तो ना ब्याह करना थारा था के, कमा के कर दियो यार। शालू, के बात हुई? बेबे नीचे कर क्यों रही है? देखिए, मन्ने तो न्यू कोई एक टूम मेरी बनवा देंदी। बेबे, ते तो टूम चढ़ा राखी, तेरे सारा दो हाथ का गहना तेरे चढ़ा राख्या, के कोनी चढ़ा बेबे? इस घर ने मार राखी हूँ भाई, मैं दिख गई, या सब किम दिखा है? बेबे, हिसाब सिर बेटी ते दिया जाया करे। बात क्या होगी, बात बताओ। न्यू कह सै, पहले मेरे घर धरती में, मेरे जो धरती मेरे नाम आ, नवा नाम करवाओ। सही कहूँ तू ही नाटगी, ले या तो बहू सै। शालू, बेबे, बात बता तू मन्ने, तेरे नाम के आओ सै? आधा किल्ला था, उसमें तेरा नाम आवा, वो बेच के तेरा ब्याह कर राख्या हमने। ब्याह करना भाई, थारा हक था, कमा के कर दिया, क्यों बेचा? मेरे पूछ के बेचा था? अरे तू पागल है के? बात छुचक भी तो रह रहे थारे, इब जमीन नाम करवा लोगी कल ने। यो मुंह लेके बात छुचक तने कर दिए, इब दिखे हैं। आई ना 50 रुपये हाथ पे कोन धरा, बात छुचक करे लिया। बता, इसमें तो आधा हक ले लेगी, पाछे तेरा बात छुचक हो जाएंगे। तामे तो कर दे भी ना लागू मन। पागल हो रही है तू? अपनी तो मैं तेरा नाम चढ़ांदा हांडू सूं, तू इनकी खोसण हो रही है। थोड़ा देख ले, इनका घर देख, टूमा का अपना घाटा है, अलमारी भरी पड़ी सै, हैं? अर तन्ने देखना चाहिए, तेरा भाई 8000 रुपये कमाओ है, वो तेरे कड़ ते पूरे पाड़ेगा, हैं? मैं तो चोखा, ये तो ब्याहणी आ गया था, उसकी रजिस्ट्री करवाण दुकान की, मैं कहा, चाल ले जांदा ले जाऊंगा, तन्ने थोड़ा बखेड़ा कर रखा है इनके गेली। शर्म आनी चाहिए थोड़ी घणी, घर का कानी भी देखना चाहिए। यो भी और भी मेरे टाइम पर डगमगाओ सन का ना देख, मैच पीला कर रखा है इनने, तन्ने ना बेरा, कितने घने छुपे रुस्तम। जीजी, जीजी, खून पसीना की कमाई सै, नाचे गा के कोन्या, अर ना किसे पे मांग के ल्या रे। अर जो म्हारा लठ अड़ै है ना, ये काम आवे, थम काम ना आंदी। हाथ तो थमारा फोन कोन ठाओ, अक माँ रोज की रोज सासरिया पे मांगू, मेरी जात जा। ओहो, देख ली मातरी बन्नो, मेरी जबान घेर के बेइज्जती करके एक अवसर ना छोड़ दिया। बेटी, बेटी हिसाब से सुथरी लाग्या करे। आ, बैठ, रोटी खा, पाणी पी, जिसा म्हारे पै पुगेगा उसा तन्ने देंगे। तेरी नाक ना मोड़ा। अर बेटी, इज्जत तो जाया करे, मैं तो कल न मर जाऊंगी, ये भाई भाभी हैं जो तन्ने बुलावेंगे। अर भाई भाभियां तो पीहर हो है, प्यार तो होया करे माँ बाप ते। ए माँ, इस बेबे के कोन करया? सारे हर बार जो हमारा बड़ा है ना, उसका फालतू करा हम। ब्याह से ठाके रुपये तक मैं ल्याके देवा, फिर भी तन्ने शर्म कोनी आई इतनी। पर आज तो जमीन मांगण वाली होगी। अरे यो डूब जाए। एक खाली घर बच रहा है, इससे तो हम बाहर कढ़वा देगी। अगर तबाह ना बांटे टेकांगे, कड़ जावांगे हम फिर। किमे शर्म कर ले। शर्म कर, थोड़ी घणी शर्म। देख, इनका ब्योंत तो सै टूम खरीदण का और अपना ब्योंत सै जमीन खरीदण का, तो इस हाथ तो चाल्या करे। म्हारा के तो नहीं ना कोल्ड कॉफी भावे है, म्हारा ब्योंत ना देख्या जावे। हम तो के जमीन टूम खरीदा हाँ, चार चार तनख्वाह बचावा, जिदे एक एक जाके। दीपक जी, मन्ने बेरा थारा ब्योंत का, सारी ढाल बेरा है। बेटा। अरे इसका भी बेरा, मन्ने आड़ा किया के छड़ दम तारा है। जिब्बे तो मैं इन्हें फोन करके तावली तावली बुलाया करूं। बेटा, ये तो ना परेशान नहीं करे। म्हारे तै कोई गलती हो जा ना तो माफ करियो, बाकी मन्ने इसका असली रूप आज देख्या है। अगर बेटी भी इसी हो सके है। तन्ने जमीन नाम करवानी ना, यो आधा घर सै। हालांकि बेटी का है ना घर में हक नहीं होया करे, जमीन में हक होया करे, तेरा जमीन नाम करवा देंगे, ठीक सै? ले हम सारे चले जा, यार रह ले। रह लिया रे। अरे इन टूमा पे नहीं टिकाना रे, हफ्ता आले दिन जा है शॉपिंग करना, हफ्ता आले दिन। कद ना करी तेरी खातर। कितनी बेइज्जती करोगे? कोना लेंदी मैं किमे। तो समझना चाहिए ना थोड़ा घणा, घर का नहीं भी देखना चाहिए। अरे माँ, इन्हें समझा दे भाई, तू उरा ना आया कर म्हारे, ठीक सै? हम जो बड़ा म्हारे पे, तेरा उठेगा ना कुछ आया कर। हाँ, मतलब? ये तेरे विचार आड़ा कर न, तू न्यू छोड़ दे ना, हम तीन जने में ना बहुत सुखी तरिया रवा थे। हम 8000 में क्या, हम 5000 में भी गुजारा कर लेंगे। और ये तेरी मेरी करण आवा ना, तो शालू आड़ा मत ना आया कर। जिसा तेरी माँ पे पुगेगा ना, बेटा मैं उड़े भेज दूंगी, इसने बेशक ना खंदाया कर। हाय माँ। इसी बेटी की मन्ने कोना जरूरत जो मेरे बहू बेटा का मन पाड़ा है। ठीक है। म्हारा चून का बहुत नहीं होना, तो भी हम तन्ने पकोड़े खुआ ल्याके ने। क्यों खुआ? हे बेबे, बड़ा घर में राखी सै, और टोटा नहीं देखना पड़े उन्हें। तन्ने क्या की कमी महसूस हो रहा? तो ठीक सै भाई, इसका मतलब नू थोड़ी है, तम नू कह दो अक आड़ा आवे ना। ना, हम के बेबे, ये राड़ ते तो बाड़ बढ़िया हो है, तू अपने घर में राजी रह, भगवान की दया ते बटेऊ भी सुधा है। नहीं तो नू दूर ना होया करे माँ। तो ना होया करे ना, तो तन्ने भी हिसाब देखना चाहिए। अब तेरी भाभी, मैं तो सिर्फ तेरी बात ना इसकी सुनू थी, मैं सिर्फ तेरी बात ना इसकी बात सुनू थी, ना तो मन्ने बेरा है। अब मेरी बहू में एक इतनी भी कमी कोन है, वो तो सिर्फ तेरा मन राखण ने इसती धमकाऊं थी, ना मन्ने कोनी बेरा अक इसका व्यवहार किसा है, इससे तो रहूं मैं। बेटी है कैसी है, मेरी इतनी बात भी ना मोड़े, और तू बेटी हो के भी अपनी माँ ने खरी खरी सुना दे, डूब जाए तू। ए माँ, ज्यादा ना कर, एक तेरी जामोड़ी सै, तन्ने कहण लागी। जामी होड़। हाँ, ठीक है, धमकाओ। एक खातर किमे बना के ल्या। जामी होड़ ने थोड़ी दया आनी चाहिए, मेरी माँ, मेरा बाप। तमने तो मैं इस गाम ते काढ दी। हमने ना काढी शालू, थोड़ा माफी मांगणा सीख, झुकणा सीख। तेरे खातर आगे काम आवैंगी ये बात। इब तो तू कहवै है, आगे तेरे बाळक चीळक होंगे ना, जब तन्ने न्यू बेरा पट्टैगा, मेरी माँ अर मेरी भाभी के कह्या करती, अर वा बात मेरे पे भी लागू हो है। अरे ना मेरे बाण है, हाँ। बात मांग खड़ी होगी, जिब कट जावांगे। जिब कित जाओगी? जिब मुंह ना बनाओगी। तेरी छोरी होगी ना, तेरे हाथ में, तेरे हाथ में घाल लूंगी। हाथ में घाल लूंगी। एक ही चीज दवा के सोचा दे कि बात में हमारा दिक्कत नहीं होवे। मन्ने किमे ना चाहिए भाई, पर मन्ने नू ना कहो, दोबारा इस घर में ना आइए, भाभी। अंदर मजबूरी में कहनी पड़ी है। तेरे भी घर है, तू भी समझा इन्ने, माँ तै दूर ना होया कर। जीजी, मैं तो या बात कहती ही कोनी। अर माँ, नू थोड़ी अपना तै दूर। हाँ, तो फिर मैं कौन सी इस तै नाराज हूँ? कती भी नाराज कोना, पर आज पाछे ये उल्टे सुल्टे काम मत ना करिए। भाभी नै भाभी की तरियां इज्जत दे, भाई नै भाई की तरियां दे। तेरा घर सै, रात आज दिन आ, समझ गई? पर ये एड़े तेड़े नहीं चलेंगे। सुथरी तरियां आ और सुथरी तरियां जा। हम भी तेरा हाथ जोड़ के विदा करां। ए माँ, ए बावली, ज्यादा ना सुना, रहने दे। ठीक। बावली सै यार, इब रो के ना तो बाजेगी। हंसणा तो इसके बस का नहीं, रोणा रोणा आवे है। ठीक। बैठ जा बटेऊ, ले बनावांगे किमे चा पाणी, जा बेटी बना दे। दिन तो छोड़े जाओ ना उरे।